देखी बा अब कोमल जैसे लड़का हाय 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 उ लड़की शिकायत करत बा बा भैया का कहे तू याद न करेला हम भुलात नहीं तू याद न करे तू याद न करेला हम भुलात नहीं तू याद न करेला हम भुलाते हैं ABS Dreams Home and Height प्रोप्राइटर NTPC पावर प्लांट के पास मेजा शिवाजी पटेल हीरामढ़ी गार्जियन की ओर से 101 रुपया का महान आशीर्वाद के पहली बार आशीर्वाद के चावा कहे तू याद न करेला हम भुलात नहीं तू याद न करेला हम भुलाते नहीं बस भैया ये हो तू याद न करेला हम भुलाते नहीं माहुर लागे ना खाना कहियो भात नहीं माहुर लागेला खाना कहियो भात नहीं माहुर लागेला खाना कहियो भात नहीं ए कोमल तू याद न करेला हम भुलात नहीं माहुर लागे ना खाना कहियो खात नहीं बाबा काके गईला हमरा के बेसहारा हेलो ए हीरो इधर देखिए काके गईला हमरा के अखियो तो के याद करके रो देला दिलवा बेचारा ओ अखियो तो के हो ओ किसी और से मिलकर आ रहे हैं ओ किसी और से मिलके आ रहे हैं ओ किसी और से मिलके आ रहे हैं फिर भी हम उनका इंतजार कर रहे हैं फिर भी हम उनका इंतजार कर रहे हैं हम उनका इंतजार कर रहे हैं फिर भी हम उनका इंतजार कर रहे हैं इस बेवफा से कितना प्यार कर रहे हैं एक बेवफा से हम इतना प्यार कर रहे हैं एक बेवफा से हम इतना प्यार कर रहे हैं उधर से आप लोग बड़ा बढ़िया बढ़िया गीत संगीत के आनंद लें भैया बा हेलो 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 भैया माँ तनिष बढ़ाए दे महाराज
हेलो बा ठीक बा। उधर से आप लोग बड़ा बढ़िया बढ़िया गीत संगीत के आनंद लें। बा बड़ा बढ़िया माई के वंदना, बा भैया बड़ा बढ़िया बाबू वंदना, इंटरनेशनल देवता बा सबकर पूजा है बा तो अपने ठिया होता। बा लेकिन एक ऐसा देवता, देवों के देव महादेव, जेकर पूजा देशों विदेशों में होता।